संविधान दिवसय् 289 कैदीयात जेलमुक्त यायेगु निर्णय। आःतक दकलय् उच्च 2020 म्हय्‌सिके कोरोना संक्रमण, 871 म्ह डिस्चार्ज, थप न्हय्‌म्ह सित। शनिबार देय्‌या थीथी लागाय् वा वइगु सम्भावना, सतर्क जुइत इनाप। दाहालं चाय्‌कल पेरिस दादा, खाली ग्यास सिलिन्डरया मू 2100 तका। जनकपुर छ्यं वल नेपाली रेल, फोटो व भिडियो काः वइपिं म्हो म्हो। 100 किलो गजि नापं चितवनय् निम्हय्‌सित ज्वन। मालदिभ्सं इन्डिया आउट अभियान, छुं वा लिपा हे खोप वइगु ट्रम्पया दाबी। आकनपिन्त छुं नं सल्लाह सुझाव छ्याता बियादी माःसा जिमित स्वापू तयादिसँ। नापं थ्व भिडियो लाइक यानाः जिमिगु थ्व च्यानलत सब्स्क्राइब यानाः अल नोटिफिकेशन अन यानादी धकाः मनंतुना च्वना।